करन भजनेन सुरुवात करा। काई काई को बोली हूँ? बाई ढेर सती छे, हेलो। और पूछड़ी पार वती छे। वती छे। ऊ जकी गावडी कामधेनू छे। कोनी के? गावडी कामधेनू छे। हा, नी। पण एवढी संत के मामा। हा, हा। गाय न होता कामधेनू, बाई न होता लक्ष्मी, हा? भगवान न होता भोगी, शंकर न होता जोगी, गाय न होता कामधेनू, बाई न होता लक्ष्मी, वड पिंपळ न होता वृक्ष। हा, हा। ई मार मनेर बात कोनी। हा, हा। अन काम शिकला। वा। दुसरी बात। हा, हा। पुछडी म्हणजे पार्वती छे। हाव नी। ठीक छे। जबरीती धासन चुटकी। हा। कोनी के? वा। उजे एक बात क्यू? हा। मारत्री को धोती वाळो डोकरा कच, क्यारी बांगे भांग। वो पंखा मार काय कच। निमा पंखान हात पुरच काई? अटकाय तरी कोई। हा, पंखाम हात पुरच काई? हा, वो पंखा माई काय। अभी भोकनी बात छेनी गोर। आब जमानो नीलाया लगावे गो माझी पारखा तारी घरे मागो। आया लगावे गो माझी पारखा तारी घरे मागो। हो। अब बार ढाबाम खारेच न घरेम हांगरेच लोक। हा। अब बार हांगरेच के मामा जारेच। डबा लेन। अरे वेंडी, वर एक तो भजन कळेन। भजन आवच माटीन। बाई मनक्यान थोडी भजन आवच। बाई मनक्यान ढावलो, गीत, डफडा फफडा नाचेरो रच। हा, हा। जो पैताप खाल्ले न फेरी मारे, अरे वा पैताप खाल्ले। डिस्को डान्सर बनारी छु। मस्त छे। अरे भोकनी, आब लोक घरेम हांगरे देवेर पूजा करन। हा। देवेर गुडी येतन, हांगेर बाथरूम येत। हा नी। अतरा जमानो सिस्टमॅटिक वेगो छ। जना तो केरो, अन दुसरं बात, हा। दुसरं बात, पहिला छोरीर सगाई जर करे तो बाथरूम पुचरे। हा। और घर मर पुचरे कोनी। हा, हा। हा, हा, घर झुबडारो बी रेत। हा। पण लॅट्रिन बाथरूम छ काई आंगड्या। हा। वो पुचरे, लॅट्रिन बाथरूम ये तो वरच छोरी देरे। जेर घरे लॅट्रिन बाथरूम छेनी, वन छोरी देरे कोनी काई। छोरी काई जमाने छोरी काई टमरे पकडले, रोड पकडून जावच काई। हा, हा। जायनी, ओसे छोड दे। दुसरं बात का? काई लोक ढाबाम खारेच न घरेम हांगरेच। पेना घरेम खाते ते न बार जान हांगते ते। हा। अब युग बदलगो ही। हाव नी। कंप्युटर युग वेगो। जमानो कत चलो गो। हा, हा। बरोबर? हाव नी। स्वर्गेती ऊंचो कुण भा? हा। स्वर्गेती ऊंचो कुण? कुण भा? हा। येन संत के पृथ्वीती भारी याडी। हा, हा। ये पृथ्वी जतरी ताकद छ, मतरी याडीम ताकद। हा, हा। पृथ्वी जतरी ताकद छ, अन्न पुरावा पृथ्वी, जन्न पुरावा माता। हा। अन स्वर्गेती ऊंच बी तो फक्त बाप छ। हा, वन मान दिनेच आवडा। आवडा मान दिनेच। स्वर्गे सरीको बाप, स्वर्गेती मोठो। हा, बाप। बाप। अन एवढी जर दीठ धरती आवडी याडी। याडी। हा। येरमाई जतरी ताकद छ, येरमाई जतरी उत्पत्ती वच, वतरे याडीरमाई उत्पत्ती वच। वा, वा। मग मुंडो पवित्र छेनी न हात पवित्र छ का को? हा। परबाती उठच ना ते याडी सांजे लगू कमीत कमी तमारो 25 बारी हात धोरावच। हाव नी। हात उठच जनाती सोव वतारो प्रत्येक वातेर हात धोरावच। वोती तमारो हात पवित्र छ। हा। मुंडो पवित्र, मुंडो तो 2-4 कुंटल तमाकू थूक दिनी भी आप खाकर। खरं? हानो पुरावा दिने। हा। दुसरं बात, एक बात क्यू? हा। काई मग को भा धरती शेर ऊपर छे। हा। ऊ के? भणी। हा, कबीरदास महाराज दुहा छे नी एक। हा। वो दुहा क्यू? कोनी काई? शेष कहे मैं बड़ा हूँ तो शंकर के गले में खड़ा। हा। महादेव कहे मैं बड़ा हूँ तो नंदी पे खड़ा। हम एक कबीरदास महाराजरो दुहा छ ऊ। हा। बरोबर? काई के? पण एवढी संत के। हा, हा। करू। हा। हॅलो। हा। संत कत वताय? कत? गरुज ब्रह्मा। गरुज विष्णु। गरुज ब्रह्मा, गरुज विष्णु, गरुज महेश्वर। हा। आणि गरुज साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। नमः। सेती मोटो वी तो गुरु। गुरु छे। हा, करा बाबाराव मारुती जाधव, रेवाळ खेरूर तंडा, स्वर्गीय हमारे बापुरो जमाई, ओरे सामती 51 रुपया। संगीताबाई बाबाराव जाधव, स्वर्गीय हमारे बापूर नानकी बेटी, ये हमारे भेने सामती सुद्धा 51 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। खरं काई के? एवढी के श्रीराम तब वनवास गया। वाह। केर बद्दल केरेचा, मोटो कुणमा कोनी केरो संत केमेले जकोण। गरुज ब्रह्मा, गरुज विष्णु, गरुज महेश्वरा, गरुज साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। नमः। परब्रह्मा सुद्धा गरुनी केवो। हा। परब्रह्मा सुद्धा गरुनी के। कारण संतेर पुरावा। दूसरी बात के, श्री राम तब वनवास गया, सीता चोर कर रावण ले गया, भगवान होकर जंगल भटकाया, तो राम को बड़ा कौन बनाया? वाह, वाह। राम को बड़ा कौन बनाया? रामेन तो सारी विश्व भगवान मानरेच। हावनी, हावनी। पण एवढी संत के, श्री राम तब वनवास गया, सीता चोर कर रावण ले गया। हा। भगवान होकर जंगल भटकाया, तो राम को बड़ा कौन बनाया? रामेन मोटो कुण कीधो? हा। कारण मारो एक भजन छे पर। हा। हा, हा, पॉइंट पर चालू। हा, के दो, केवणो नी तम। हा, काई नाम बापू तारो? हा, देवीदास धन्नू राठोड। ए बापू सामती हमारे भजने बदल 71 रुपया भेट मळी, भेटी बदल धन्यवाद। क भजन उत्तर प्रश्न चालू भा। हा। येन बी उत्तर प्रश्नच केलं सर। हावनी। हा, मग हम दोय जणा पॉइंट या बोलणू कसं। तू धोती काढो, साडी काढो। पेरो पॉइंट आहे। हा, उतरा। अनु चक काय दुसरी। हा, काय भजन को? हा। छेनी आज एरो हो हई मन गा से आगे एरो। छेनी आज एरो हो ई मन गा से आगे एरो। कारण के छेनी आज एरो ई मनक्या सेरे आंगेरो। सेरे आंगेरो। हा। येन संत स्वर्ग नरक येतच बताय। हा, हा। स्वर्ग कच, नरक कच। इथं मेन केदू मा। हा। दुसरी बात केना के ब्रह्मा सारी जगेर उत्पत्ती करच। करच। हा। ब्रह्मा सारी जगेरो उत्पत्ती करच। उत्पत्ती करच। पण एक टुकेर माई केदू मा। हा। कुणा दी डोचा खारो बा रामा हो केरो खारो मारा। कुणा दी डोचा खारो बा रामा हो केरो खारो मारा। हो, कुण दिटोच खरो बरम रे, उ केरो लकोच करम। करम। खरो बरम दिटे मामा? हा, हा। दिटे कोनी। कर्म लगतू दिटे, दिटे कोनी। पण एवढी तुकडोजी महाराज ग्रामगीतार माई लखमेलो छ। हा, हा। ब्रह्म बेटेच कोण तम हम छा। वा, वा। ब्रह्म तम हम छा। अन तमार कंती विश्वेर उत्पत्ती, तमार हमार कंती विश्वेर उत्पत्ती वेरी छ। हा। कारण भजन को, कुण दिटोच खरो बरम रे, उ केरो लकोच करम। करम। हा। ब्रह्मेर बाप सुद्धा आपण छा। वा। तम हम बेटेच कोण ब्रह्मेर बाप छा, हा। तम हम बेटेच कोण ब्रह्म छा, अन तमारे हमारे कंती विश्व तयार करो छ। हा। एवढी ग्रामगीतार माई तुकडोजी महाराज को, हा। एके बिनार माई 40 किलो अनाज जर खावतो वे मामा। हा, हा। 40 किलो अनाज जर खावते वे। तो? तो 1.5 तोळा लोई तयार होत, 1.5 तोळा लोई। वा, वा। लोई तयार होत। हा, हा। अन 40 किलो अनाज खाव। हा। 1 तोळा वीर्य तयार होत। हा, हा। हानु ग्रामगीतार माई तुकडोजी महाराज लखमेलोच करतानी केरो छु। कारण ए भजने बदल मन्हार पाटील उमरारो। हा, मन्हार पाटील रेवाळो उमरा। ए हमारे सिस्टम कर। Sound system. वा वा, एक नंबर आहे दादा आपलं साउंड सिस्टम। हा। ए साउंड सिस्टम वाले सामती हमारे भजने बदल 21 रुपया भेट मळो, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। कारण ग्रामगीतार माई तुकडोजी महाराज लखमेलो। हा। कारण केरेचा ब्रह्म तमार हमारच कन छ। हा, हा। स्वर्ग आणि पाताळ तमार हमारच कन छ। स्वर्ग तम हम दिटे काई? दिटे कोनी। आणि मनक्या मरगो तो स्वर्गेन जावच। हा। हानु कच नी, पण स्वर्ग छ कत नेमकी? हाव नी, जावच तो कुणीतरी जाय, पण छ कत उ? अरे जावच कत? कतेन जाव, वाट कतेन छ ना? हा। स्वर्ग कच केदू म तोन। हा। हसत हसत जिंदगी बितावणो। वा। हसत हसत जिंदगी बितावणो स्वर्ग। हा। आणि दुःख जर भोगते बी तो नरक। वा, वा। हमेशा एक एक मनक्या एवढी जुने लोक के बाई, हा। ध्यानेम रखाडो वात। काई वात? गावडीम सांड्या डारतो रेणो। हा। गावडीम सांड्या डारतो रेणो, तांडो माईर नायक खळखळ मोकळे मने रेणो, चुले कनेर बाई हसती रेणो, ओन कनाईच कमी पडेनी। वा। चुले कनेर बाई सदाई हसती रेणो बाई, हसती। हा, खळखळ, खळखळ। माटी मारेन बी आरोय। मन मारायची का तू? इले याडी मन मारन तू काई करायची? भूको मरीशी नी। हा। हसणो। जुने लोक के। हा। गावडीम सांड्या डाडतो रेणू, आवतेर बळद कनाई डाडनू। हा। पण कनाई 2 क्विंटल जादा पाच। वा। कारण सांड्या डाडतो रेणू, नायक खळखळ म्हणजे मोकळे मने रेणू। हा। सुलेखनेर बाई हसती रेणू कनाई। वा। हा, बाटी करती करती चुकती न रेणू। हसती रो तो माई बरकत आव। हसती रेणू, हा। हसणू ईश्वर देणगी छ। आणि दुसरं बात, हा। मुस्लिम का चूल्हा खराब, बमन का खाना खराब। हा, हा। बामणेर खावणू आचो छे आणि मुस्लिमेर चुल्हो आचो छे। वा, वा। का आचो छे? बामण 18 नमुनार करी आणि एक जाग भेळन खाय। हा। 18 नमुनार करछो, एक जाग भेळन खाव छे। बमन का खाना खराब, मुस्लिम का चूल्हा खराब। का चूल्हा खराब? हा। मुसलमाने वोतर राखेर ढगली। हानूच खोतरू करी, राख वोतच पडे, वोतच थुकू करी, वोतच पान खाऊ करी, वोतच तमाखू खान, वोतच थुकू करी। हा, चुलेन लक्ष्मी केन धोका छ, हम वोतच थुका छा। काय विनोद समजेर बात छेनी, हमेन कू रेणू, हमारे भजने कधी काई लेणू। बाई हसती रेणू हसती। हा। मार बाई हसतीच रेवती ती, मार बाई म्हणजे मार घरे, मार खटलो। हा, हा। हसतीच रेवती ती मा तार छोरी। जकोण? मन मोठापण आवगी एकदम। हा। मन मोठापण आवगी कशान, निलानी वचक, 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 वचक करी। हा। वचक, वचक करी नी का हसन बोलू करो खळखळ। हा। एकदम सनाटन कनपडी माज मार दिनो। हा, हा। कनपडी माज दिनो हात। मस्त कटूची तू। हसती हसती बाईन मार्या। अब कनपडी माई रिसेर माई आवगो भेना, एक थापड मार दिनो मारवाळीन, ऊ बेसगी रो रिसाना। वा, वा। अब म केरो भा माटी मनक्या छा, आपण अंगवेन कसे बोलायचं मामा? बोला नी आपण। टेसखोरची। टेसखोर रू। हा। मजरा टेसखोर मनक्या रू। हा। एक थापड दे दिनो सनाटन भेना, कनपडी फुटगी वर ना, अन 8 दन बेसगी रिसाना। भादणी काई बोलेन काम छेनी आंगवे। अब जोडावाळेम जर झगडो वेगो भेना, ई वात सेनज मालम छ तमेर हमेर, पण दोई जणार काई झगडो वेगो तो आंगवेर बोलाचा कुणाचा? हो ना। आंगवेन कुण बोलच मामा, आंगवेन? बोलेनी रे, बोलेनी आंगवेन। हा। शाबास। माटी बोलच रे, काई वाचन, काई न कहू, एक बारूद कसो छ। लवचुंबो छ। आंगवेन लोक बोलेनी मामा, फसगो मामा, म एक थापड मारे, मारे रो छोड दे। अरे एक थापड मार देणू, 8 दन नोरा करू करू। हा। बोलेच नी। अन घणी आपण बोले बोले नी किदे। हा। घणी किस को बात करो, मन लढाई मारे छोड दे होंदार ती। म ढेर बोले बोले न करू भेना, पण आंगवेन का हुर हिडा। काय कर, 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 कुकडेन का, कुकडेन। हा। ढेर कुकडो ई छेनी न सांडिया ई छेनी। हा। हा, मग मारो सामारी वातू। हा। हा, हानू जोरे जोरे बोल। आठ एक दन वेगे हमार दोई जणाना, बाई काई बोलेनी आंगवेना। हा। म ढेर बोले बोले न करू भेना, ऊपर पर धासी, हानू, हानू, हानू। बाजूर वाटे। बाजूर वाटे धासी जा। हा। म केलो काई डाव फिसको सावा म कोई। हा, हा। आठ एक दन दम मारो ढेर, पण काई बोले। अरे बोले नी, काई वाचन काई नको। हा। हा, आंगवेन अजिबात बोलेनी बाई, बोलत चोक आंगवेन तो। हा, हा। हा, बोलेनी। तोनन मन मामा निक्की घटी मेली छे। बोलेच नी, सेनज मालम छ बोलेनी जको। सेनज मालम छ। पण एक दन मेमोरी चलायो भेना, मार मनेम आवगी, आज बोलू मको, बाई मनक्या ती जाना। दोई जणा चले गे हम खेतेम काम करेना, दोपेर तानो काम किदे मामा, दोई जणा दिवोळी भेना, अन दोपेर बेस गे बाटी खायेना। वा, वा। अब घर ती हम काम करेन जा रे। हा। मन बुलासो वाट, आज बोलच, आज बोलच, म्हणजे 30 जणा छानी। हा। हा, वोत काई, आज एखादी छोरी देखेन जाऊ ना, पेना गमत लागतो तो। हा। घणो काळ आचो रे मामा आपणो। आचो रे नी? हा। आबेरो काळ लोकेर, आबेर काळ आचो केन। हा। आबेर काळ आचो छे। का आचो छे? का? अरे तमाम सासरवाडीम जामा तो, उमा ताकत रे सासरवाडीम। हा। आज मार जमाई पामणो आरोच, म्हणजे सासरवाडीम बी आनंद वाटत होतो। हाव नी। आबेर छोरीन के बेटा, तार बाप उमराम भलो तो या हबालच बोली फुफा। व्हिडिओ कॉल किदी। वेगो पंक्चर। का? पण मन असो वाटरो मामा, आज हम 30 जणा छा भेना न कोईतरी बोलला छा, हम खेतेम जाना, दोपेर तानो काम किदे दोई जणा, अलग अलग चकी चकवानी आम्हाला कोनी। हा, तू ओळी तो ओळी। हा, पण बाटी वाळच पडे देनी नी। हा, हा। वन रीस रे। हा। कनपडी बळ री। फसगो म मारतानी। हा। अब हमार सा मारेर छोड दिने बाई। हा। बाई मनक्यान मारेर छोड दिने, का मारेर छोड दिने? म्हणजे बस फ्री वेगी। हाव नी। चार चार आधार कार्डाचे भादवणी कन। हा। तीन जरी गोकली दे तर एक कत गोकत रकाडच काय कोण? हा। जमरो कोनी आव। जमरो कोनी मारेरो। हा, हा। पछ बाटी खायन बेसगे भेना, म केरो आप घालदच मको धान थाळी भरन, खाल केर केदच मना। हा। केदेन चावतो नी। जकोण मामा एक केटो धान नाकलिदी, दाळ नाकलिदी, खायन लगी, म यूज देखरो, या हा। आता ही फिसको केल डाव। फिसको मको डाव। हा। पण माटी मनक्या हुशार रच। हाव नी। हुशार रच। हा, हा। म असो मेमोरी चलायो भेना, हानू बेठे ते हम तुरीर बोळीम जाना, हानू तो बोलेनी मको माटी आंग भेना, म हलायो तुरीर दांडा हो। ना। म्हणजे पान पाचोळा थाळीम परच। हा। म्हणजे आपण बोलेर नी आपण मनेमा। आपण मने बोलेर हाव की। हा। हानू दांडा हलाय मामा। म केलो, इले याडी दांडा कसेन हलारो छे, मांदी म खारी चुनी। दिसायनी काई तो ना। हानू केदच मको। हा नी। कशेर केदच थाळी पाडली आणि दुसरी ओळीम चली। फिसको सगळो डाव मको। हा, हा। जनाती लढाईच मारेर छोड दिनो मा। हा, हानू मत क। ये तो थामा चमकरोच के। पण या। हा। मती बोलो। फक्त हसन बोलो, हसन। हा, हा। कनाई घरेम कमी पडेनी। हाव नी। हा, ई म कोनी केरो, येन संतेर पुरावा छ, कनाई केरो तो हसणू एक ईश्वर देणगी छ। हाव नी, हाव नी। हसणू ईश्वर देणगी छ। हा। हा, हसणू तीन प्रकारेरो। हा। हसणू तीन प्रकार। तीन प्रकारेरो। आणि एक ध्यानेवर काढो, भरभर मनक्या रच, खळ, खळ, खळ हसतो बोलतो रच। हा। उ सजन रच, सजन। वा। आणि एक मनक्या माईर माई हसच। हा। माईर माई हसच नी। वोती सावध। माईर माई हसेवाळेती। आणि खळखळ हसतो बी, गली गली भर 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 चालतो बी। हा, वो मोकळो मने रच। कारण भजने सामू जा, काई भजन र? हा, म्हणजे संतेर पुरावा। कुण दिटोच खरो बरम रे, केरो लकोच करम। करम। स्वर्ग और नरक येतच बगल काई। छेनी। हसत हसत जिंदगी बिताणू स्वर्ग। हा। आणि दुःखेर माई जाणू नरक। नरक। हा। हम ऊपर जान देखेवाळ छेनी, ऊपर काई छेनी बी। जान देखली ते ईश्वर। हा, सही सेवा आपण इंडिया वाळ सुद्धा जातानी चांदा कन जान डिग्री आहे, वोत काई छेनी, भूत नाचरेच, वोत काई छेनी। ये तमाम बेटे कोण आज स्वर्गेम बेटेचा, स्वर्गेर माई, सुखेर माई बेटेचा म्हणजे स्वर्ग। हा। सुख म्हणजे स्वर्ग, दुःख म्हणजे नरक। छच कथा, हम स्वर्ग बी येतच देखरे आणि नरक बी येतच देखरे, बगल काई छेनी। आता समाधान मळरो। आता समाधान मळ, समाधान कत मळच मामा? हा। समाधान जर मळतोय तर फक्त भजन कीर्तन समाधान मळच, बाकी जाग समाधान मळेनी। मळेनी। हा, हा। बरोबर? हा। समाधान फक्त भजन कीर्तन। भजन कीर्तन माई मळच। हा, हा। हा, बगल समाधान मळेनी, समाधान। मळेनी। तोन मान मळगोचा धन, पण काची छेनी समाधान। तोन मान मळगोचा धन, पण काची छेनी समाधान। हो। कटाळा कोण भिया तमेन, ए बेटा। म्हणजे मुकाबला बोलरे कोनी केरची, बोलाच थांबन जरा। हमार कन उज बियाणोच भकम। हा, काई को? तोन मन मळोच धन रे, पण कती छेनी समाधान। समाधान। धन भकमच पण समाधान छेनी, वजी कानी पाच, हा। वजी कानी पाच, काई समाधान छेनी। फक्त समाधान एक बात केदू म। हा। आत बेटेचा, आत ये मंडपे हेट बेटेचा समाधान छ। हा, हा। केनी बीमारी वी तो बीमारी दाम ध्यान छेनी। हा, हा। बाकी साठी वी तो बाकी साम ध्यान छेनी। पिसा रुपया शिल्लक वी तो ओवडी ध्यान छेनी। घर, संसार, परिवार केपरी आपणो ध्यान छेनी। मकाम सुरी खारी वे तो झटका तरी ध्यान छेनी। फक्त समाधानेती भजनेर माई बेटे वेरेचा, जो भी हम बोलरे भिया, हा। समाधानेती सामळरेचो अन समाधान मळे सारू फक्त आतरी जाग छ। आतेती उठ गया, हमार हम धंदेम लागे, धंदेम लागे। धंदेम लागे, धंदेम लागे। करन भजने सामू जावा। हा। काई के? आ बाईर भजन छ संत। हा। काई भजन चोर? कतेर छे रे? पिंजरे। हा। काय भजन कोर? हा। मत वात करू करशानी, मर हबसी पराऊ पाणी, ई दारू सिगेरी वाणी, दोई दाणी रो एकादो। हो, हो। मत वाते करू करशानी, मारा हापसी पराऊचू पाणी। हा। ई धनु सिंगेरी वाणी रे, ये दोई जणी एकलो धणी। हा, हा। मस्त होती तू। हा। हा। दोई जणी। पैसारी घरे माय, दोई मंडळ घरे माय रच। हा। हा। मामा। अंग जान आधे आधे पिसा वाटा पाडो काई? भगवान श्री कृष्ण 16,108 नंदा आयो। हा। मन रात्रभर दी तांडरी मानेनी काय, बाई मानेनी काय? हा, हा। हैं? मनावळो लागे तोन। जरूर रकाडू छु म। हा। अरे बाई मनक्यार दमच कवडा करे छे। अन बलाचे तन वंदू सारू। फटोफट, याडी कसो करो छो काई? हा। मटी आचो छेनी, याडी फाटिया मुंडेरो छे, काईतरी बोलगी। हा। आंग जायनी। हा। होटो गरको फरच। करन मत बात करू करसानी, मारा बजी बलाऊ पाणी, ये दारू सिगरी वाणी, कोई सारी रोए कालो दाने। रोए वाणी, ये दानी रोए कालो दाने। ओ! हा। कोनी म याडी पुरतीर दर्जा याडीन दिने। हा, हा। कर काई को? मत वाते करू करसानी, मारा हापसी पराऊ छु पाणी, धनु सिंगेरी वाणी, ये दोई जणीर एकलो धणी। हा। तम केलियो या इंदेरो धणी केरोज काई कोण माटी। अरे। हा, इंदेर धणी कोनी? हा, हा। पण वो बाई कुणसी? हा। आणि माटी कुणसो? कुणसो? करन भजन को। एक बात की, डोकरा क लागो पंकार माई। ये दोई जणी पामणी, मार घर पामणी। हा। ई साकी कोनी। हा। मन घडी जकोण बात। सही बात है। हा। नीलान संगी पामणी आई ती। हा, हा। आंगड्या घागरो काचळी पेरती ती ये दोई। हा। घागरो काचळी। हा, हा। अब साडी पेररी छो। हाव नी। अब तमेन गॅरंटी न पडतो बी। हा। फोटो तो काढ रे। घागरो काचळी बाबा। छ, छ। ना, दकाळ दे तो, छ, छ कोनी। ये दोई जणी पामणी आई, घागरो काचळी पेरलेर मार घर भेना। हा। अन पेनार काळे हम विटी फुला नाकती ती आंगळीना। वा, वा। विटी फुलता घालती ती याडी, नी मोठी याडी। पाची आंगळी। ये पाची आंगळी विटी फुला। हा। अब छे विटी फुला हो। हा। ये दोई जणी काय कोण, हनी रे मार मोठी याडी न्या घागरो काचळी पेर मेली, मातो गुत मेली, हम आडे काटा नाक मेली, आणि विटी फुला घालेन पामणी आई। हा, हा। अब करनू भगवानेरो विटी फुला घालेन पामणी आई, दोई जणी भेना, पामणचारी किदो इंदेर सारू, खायेना। हा। पोळी किदो चणार दाळेर पोळी। ई तेलंगाणार पोळी रो। तेलंगाणार पोळी रो, जाडी पोळी। हा। दिचार दिचार पोळी रपाटन दिनी हातन, 4 वाजता ती गडबड किदी पोळी। हा। इंदेन केरी निलालन संगीन उठोन ये मांदी बार जावा। हा। पोळी केरी पोळी, उठोन ये मांदी बार जावा। हा। पण ये घाई घाई मा असो लटपट किदी भेना, फुटे फाटले टमरेर चलेगी लेलेना। हा। अन झाडे चलेगी झाडे। हा। झाडे चलेगी, जो चलेगी, पाणी काही चोपड चापड किदी न काही न किदी कोण होटो डिग्री आई। हा। अन दाडेन ग्रहण लागरो, दाडेन। हा, हा। हा, प्रभाती दाडो कर, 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 कर करो, दाडेन ग्रहण लागरो। हा। से लोक हानु हात करन देखरी बाई पोरी। या दाडेन ग्रहण लागरो छे, या दाडो सारी गलगोय, या दाडेम काही वेलाय हानु करी। हा। आणि ये परती चली चली आई, टमरेल फेक देन, ये हानु हात किदी। या ग्रहण काही गंधारो छे। हा। या ग्रहण काही गंधारो छे। पण विटी फुला गंधारेच केरी कोनी। आहा। असं चोपड चापड करले नाही, अबे विटी फुला बी काही साधा शेपड नाही, भक्कम धोणू लागत। हा, ये पाची आंगळी नाक मेली बापू आहे ना, बापू पाची आंगळी नाकले, गडबड सोडबे तरी यार ये। हा। हा, उन मालम काही भक्ती हुई सको। हा, हो नी। हा, से ग्रहण गलगो केरी ना, ग्रहण गंधारो केरी। हा। या ग्रहण काही गंधारो छे। अब हा नाकेच कन हात रे नी रे। पोळी रे, खाट खाट, कटूर। पच कोनी मन मासी, ग्रहण कोनी गंधारो मको, एवढी आतू। पोळी गंधारी। पोळी। रातेर पोळी आब गंधारी छे मको। हा, आणि डोकरा कच, कॅरी बॅगेर my, carry bag, पंखान हात पुरवे काय मामा, ई भोकनी बात छेनी की पंखान हात पुरवच। हात पुरवच, हा। पंखा रकाडच। रकाडे नी, कारण काही को, ए आंगा देवा रा, ला रा ना ना दोई रे, कुणासी हविया बोलाए रा। ए आंगा देवा रा, ला रा ना ना दोई रे, कुणासी हविया बोलाए रा। हो, हो, आंग देवारा लारा नणदोई रे, कुणसी विये भोजाई। भोजाई। बरोबर? हा। कारण हमारे भजनेर, मारो भजनेर भावार्थ मज केदू। हा। कहा, काही कोमा? मत वाते करू करशाणी, मारा हापसी परावूचू पाणी। हा। धनु सिंगेरी वाणी, ये दोई जणीर एकलो धणी। हा। म्हणजे निवृत्ती आणि प्रवृत्ती। हा। निवृत्ती आणि प्रवृत्ती ये दोईरो मालक मन राजा। वा, वा। छेनी मामा। शास्त्रे प्रवास मा कोनी केरो। आपणेन, आपण केरेचा हम, मार बाई मन केरो माटी छु बा। हा। पण तमार हमार माटी एक छ। छ, छ। अन ऊज माटी छ। जग चलारो। ये शरीरेन मान छ। हा। ऊज माटीर माईती चलो गो। हा, हा। हा, कारण प्रवृत्ती आणि निवृत्ती। हा, हा। ये मनराजार बाई मन क्या छ। वा, वा। कारण मारो भजन वो आत्मा प्रचिते मायरो छ। हा। का कतो आज बेटी जको मारी याडी, काकी, दादी, भेने, मारी भेने छ, मारी बेटी समान छ। म्हणजे अवगुण लागी छ भाकरी आध्यात्मिक भजन छ। हा, जेर माई, हा, मन क जको प्रवृत्ती स्वाधीन वेगो, हा, आणि निवृत्तीन त पेट नाको। वा। अब रचनी मामा। हा। नानकी बाई मन की अंदर करला है माटी। हा। तो मोटीन शरीर देखेनी। हा, हा। मोटीन देखेनी याडी। देखेनी। जुये मनराजार सुद्धा दी बाई मन क्या छ, प्रवृत्ती आणि निवृत्ती। हा। निवृत्तीन दपेट दिनो, प्रवृत्ती स्वाधीन वेगो। वा, वा। आणि प्रवृत्तीरो बेटा। हा। प्रवृत्तीरो बेटा, मोठो बेटा, लोभ, लोभेन काय को भुली नामेर छोरी करनाकेन घरे संसारेर कारभार देनाके। ओर हातेम देनाके। मोह, मोह। हा। मोह। मोह बेटा अन मोह बेटान भुली छोरी करानाके अन ई प्रवृत्ती, भुली आणि मोह, ई कुटुंब परिवार एक जाग लेन खारो छ अन निवृत्ती जेन केरे छ, निवृत्ती निरंजनेम रिशान बेटी छ, रिशान। बेटी। निवृत्ती निरंजनेम रिशान बेटी, रिशान। बेटी। निरंजनेमा बेटी रिशान, ओन कुण लावे बला। निरंजनेमा बेटी रिशान, ओन कुण लावे बला। हो। अब नानक्या से हम देखा, बापेर दर्जा काई छ, याडीर दर्जा काई छ, म्हणजे निवृत्ती प्रवृत्ती उपरेन। हा। अरे प्रवृत्तीर छपचा पर काय कोण कुटुंब परिवारेन लेतानी सोबत छ। हा। आणि निवृत्तीर छपचा पर काय कोण वो, वोर छपचा पर लेले आणि वोर मायराम जान बेटी छ मायराम। वा, वा। मायरा म्हणजे निरंजन। हा। पछ ये प्रवृत्तीर छपचा पर, निवृत्तीर छपचा पर रम रे। हा। ये रमेर रमेर माई निवृत्तीर छपचा पर केना गे बगर बापेरा क लागो। वा। पर निकळो बोबडी। आत्री वात केते कर निवृत्तीर छपचार याडीन केला। हा। या हमेन बगर बापेर केच क लागो, हमार बाप कत छ वता। हा। जना निवृत्ती केला बेटा, तमार बाप छ रे क लागो, पण तमार बापे कन जाय सारू वाट लाभरी कोनती। हा। तमार बापेन बलाय सी मार कन ताकत छेनती। वा, वा। पण छपचा पर केला या का ताकत छेनी, हम लावाचा क? हम बलान लावाचा? हा। क? पण बेटा, तार बाप तम बलायती आयेनी रे क लागो, पण तार बापेन बलाय सारू तमारो दादा जाणू लागच। हाव। तमारो दादा जाणू दादा जाणू लागच। वा। पण निवृत्तीन छपचा पर केला या हमार दादा कत छ हमेन केद। हा। जना निवृत्ती केला बेटा, तारो दादा बेटो छ रा दूर। वरो नाम केदू या बहादुर। बोल। वो जाणू लागे बलायेन। बोल, कोण लाये बला रे। हा। बेटी तारी जाना। बोल, कोण लाये बला रे। हो। बेटा, तार बापेन बलाय सारू तारो दादा जाणू लागच क लागो, तू मजा येती आयेनी। हा। पण मार दादा कत छ याडी, या, मारो दादा कत छ, मार दादारो नाम काई छ क लागो। वा, वा। मार दादारो नाम काई छ? ना निवृत्ती केला बेटा, हा। तारो दादा छ रा विचारी। वा, वा। बोला। हा। ओन बलाय सारू तयारी। बोल भैया, बोल। केला मेलनो लागा केला। बोल, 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 बोल। हा। अरे वाली बेटी तारी जाना। बोल, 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 बोल। हो। जना निवृत्ती केला बेटा। हा। तार दादा क लागो, तारे दादार नाम छ ज्ञान राजा। वा, वा। तार दादार नाम छ? ज्ञान राजा। ज्ञान राजा। हा। अन ज्ञान राजा जर मेलते विये तो? वा, आवच क लागो। तारो बाप आवच क लागो। हा। अन वोते ताणो तारो बाप कळेवाळो छेनी। राजू केर छी? हा, करा हमारे भजने बदल हमारो प्रेमी कार्तिक संदीप राठोड, ये हमारे बेटा सामती सुद्धा हमारे भजने बदल 21 रुपया भेट, भेटी बदल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण निवृत्ती केला ज्ञानराजा म्हणजे तार दादा छ न ज्ञानराजा मेलेसनी, वोते तार बाप तोन लाभेनी। कारण बाप जर धुंडेर विये, तो तमार हमार कन फक्त ज्ञान चावच, ज्ञान। आजो, आजो रपडाऊ पोराती। आजो सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वालायो एक तारे आहे वा। तारो